मधुरं मधुरं फलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमतिं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं वेणुं मधुरं वेणुं मधुरं पाणिं मधुरं पादो मधुरं नेत्रं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं मोक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं तरणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं रमणं मधुरं रमतिं मधुरं समतिं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीथि मधुरा सलिला मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मोक्तं मधुरं ज्येष्ठं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरं गोपा मधुरा गावो मधुरा ऐष्ठिं मधुरा श्रेष्ठिं मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरम् अदरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हस्तिं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतिरखिलं मधुरम् ओके बोलो पूजा में बैठी आए गं गं सर्वदस्तं गोलामा पुरुषेवेदं गं सर्वयद्भुव्यं यादवाभ्यमुतावत्ससानो यदा नोतिरोहिता यदा वनस्य महिमा तोलयस्य पुरुषा पदस्य विश्वाभूतानि त्रिभुताश्रावृतं देवी त्रिपादूर्या उदयत पुरुषा पदस्य भवा पुनः ततो विवं विघ्नाशसने सने अभिततो विराड जायत वीरादो अधिपुरुषा सजातो अतिरिचेव श्यामोता पुनः तस्मायज्ञा सर्वहुता संगतं प्रसदाचं पुष्णं देविघ्नः नमसे तस्मायज्ञा सर्वहुता ऋतां समाने गणे ठन्दा गंथे जगने तस्माज्जायते तस्मादच्वा जायते गीता भयतो वदयातया गावो ये जगते तस्माज्जाता जावयाः काम्यच्चं वर्षं भवतं पुरुषं जातमाक्ता तेने वाजन्ते साध्यारिष्यस्य यद्पुरुषं विद्याकृता एककर्मण्यं मुखं किम्यासितकिं बाहो किमतो बाधावते ब्राह्मणो सुलभाषितबाहुराजन्यागता पुरुषस्यामदभ्यां शूद्रो जाय चन्द्रमा मनसो दक्षो सूर्यो वजाय सोनादिवायुष्य प्राणस्य मुखागरे जाय नाभ्यायातीरं त्रिजुगं सुहृदौ समकृभ्यां भोगदर्शा सोद्रा तथा लोकान् कल्पयन् यद्मूर्ति हविषा देवाय गमनन्ते वसन्तो दास्यादेशं कृष्णेन्दुना सर्वेभ्यां तत्सैयावृया संसंजागता देवाय कीर्तनवानां धम्मूर्षं वसोपरिगेन यगमयन्ति देवस्थानि धर्मान् धर्मान् सन्ति मगं महिमना सकं विभूर्वा साध्या सन्ति देवाः ओम स्वस्ति न इंद्रो दशवाः स्वस्ति नः भूखा विश्ववेदाः स्वस्ति नष्टो अरष्टिनिम् स्वस्ति नो बृहस्पति ददात् ओम प्रकस्वा मरुता प्रेष्णमातरा सुमह्याया नो भिति सुजगुयाः अग्निनमः मनवा सुचक्षो भित्रीन देवायो सागमन्नि भद्रं गणेशुयाम देवा भद्रं पश्येमित्रैः श्रीरङ्कुष्टवाः गन्धन्सुतं देवहितं यदायो सतिमिन्नसरदो वन्ति देवाय ग्रहणचक्राजरसं तनूनां होत्रासो यत पितरो भवन्ति मानो ध्याने निगतायुरे
Gong gong sarvadastam golama Usividam gong sarvayadubhyam yadvapyam uttavadasesano yadadino tirohita Yada vanasya mahimato leyasya purasa padasya vishvabhutani tribhudasya vratam devi trapadurya udayata purasa padasya bhava punaha Tato bhivang vignasya sane sane abhitato virada jayata virado adivurisha sajato Adarici vasyamuta puraha tasmayagya sarvota samrattam prasadajam pushnam devignaha Namasi tasmayagya sarvota ridam samane gane thanda gomti jigane tasmajrajrajte Tasmajajvajayate gita vayajo vasayataya kavoli jigane tasmajata javaya Kamyajam vasam bhojam bursam jatamakta tene vajante sadyarisya Pursam vidagita Ergakamanyam bhangirmya siddhikam rahoge vadobhada Vajdevramo sulmashidava bhurajanyagata Urudalasyamadavyam sudro jaya Chandrama manaso jatacho suryo vajaya Sonadivayusha prana shivakagare jaya Nāyāyā sīram trijugam surato samargudabhyam bhogdarsa sodādatha lokāne kalvayanna Yadhurti havisa deva yagamadante vasanto dasya vedam krisiduna sartebhyam Tatsayavriya samsamjagata deva yagintanavānam dhambur sambasomvargene yagamayanti devasthāni dharman Dhiman sandevakam mahimana sagamvyorva shādhya sandevaha Om Swastina Indro Dasavaha Swastina Bhuka Visvaveda Swastina Shtovarashtinim Swastina Brahespati Dadat Om Prithasva Maruta Prishna Matara Subhaya Yano Priti Sujakumyaha Adinavaha Manava Sujaksho Vitrina Devaya Sagamani Vadram Kali Vishwayama Deva Vadram Vasahimita Israelam Tushtavaha Gansan Sudam Devahitam Yadayo Sativinna Sardo Vanti Deva Yatrahana Sakya Jalasam Tanuna Utraso Yatapitala Bhavan